ਚੜ੍ਹਦੀ ਕਲਾ ਟਾਈਮ ਟੀਵੀ ਨਿਊਜ਼ ਦੇਖ ਰਹੇ ਸਾਰੇ ਦਰਸ਼ਕਾਂ ਦਾ ਸਵਾਗਤ ਹੈ। ਮੈਂ ਹਰਜੋਤ ਤੇ ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਨਜ਼ਰ ਪਾਉਂਦੇ ਹਾਂ ਹੈਡਲਾਈਨਸ ਤੇ। ਉੱਤਰ ਪ੍ਰਦੇਸ਼ ਵਿੱਚ ਸਿਆਸੀ ਹਲਚਲ ਤੇਜ਼। ਅਖਿਲੇਸ਼ ਯਾਦਵ ਨੇ 5 ਕੈਬਨਿਟ ਅਤੇ 3 ਰਾਜ ਮੰਤਰੀਆਂ ਨੂੰ ਅਹੁਦੇ ਤੋਂ ਹਟਾਇਆ। 31 ਅਕਤੂਬਰ ਨੂੰ ਨਵੇਂ ਮੰਤਰੀ ਚੁੱਕਣਗੇ ਸਹੁੰ। ਭਾਰਤੀ ਰੇਲਵੇ ਨੇ ਕੀਤੀ ਈ ਕੈਟਰਿੰਗ ਯੋਜਨਾ ਦੀ ਸ਼ੁਰੂਆਤ। ਦੇਸ਼ ਦੇ ਪ੍ਰਮੁੱਖ 45 ਰੇਲਵੇ ਸਟੇਸ਼ਨਾਂ ਤੇ ਕੀਤਾ ਸ਼ੁਭਾਰੰਭ। ਅਤੇ ਲੁਧਿਆਣਾ ਵਿੱਚ ਟਾਇਰ ਫੈਕਟਰੀ ਵਿੱਚ ਲੱਗੀ ਭਿਆਨਕ ਅੱਗ। ਕਰੋੜਾਂ ਦਾ ਕੱਚਾ ਮਾਲ ਸੜ ਕੇ ਸੁਆਹ। ਹੁਣ ਖਬਰਾਂ ਵਿਸਥਾਰ ਨਾਲ। ਯੂਪੀ ਦੇ ਰਾਜਪਾਲ ਰਾਮ ਨਾਇਕ ਵੱਲੋਂ ਮੁੱਖ ਮੰਤਰੀ ਅਖਿਲੇਸ਼ ਯਾਦਵ ਦੇ ਪ੍ਰਸਤਾਵ ਤੇ 5 ਕੈਬਨਿਟ ਅਤੇ 3 ਰਾਜ ਮੰਤਰੀਆਂ ਨੂੰ ਅਹੁਦੇ ਤੋਂ ਹਟਾ ਦਿੱਤਾ ਗਿਆ। ਇਸ ਤੋਂ ਇਲਾਵਾ 9 ਮੰਤਰੀਆਂ ਤੋਂ ਵਿਭਾਗ ਵਾਪਸ ਲੈ ਲਏ ਗਏ ਹਨ ਅਤੇ ਮੰਤਰੀ ਮੰਡਲ ਤੋਂ ਹਟਾਏ ਗਏ ਮੰਤਰੀਆਂ ਦੇ ਵਿਭਾਗ ਦਾ ਜ਼ਿੰਮਾ ਮੁੱਖ ਮੰਤਰੀ ਨੂੰ ਸੌਂਪ ਦਿੱਤਾ ਗਿਆ। ਜ਼ਿਕਰਯੋਗ ਹੈ ਕਿ ਹੁਣ ਸੂਬੇ ਵਿੱਚ ਸਿਰਫ 9 ਰਾਜਾਂ ਅਮਰਿੰਦਰ ਸਿੰਘ, ਅੰਬਿਕਾ ਚੌਧਰੀ, ਸ਼ਿਵ ਕੁਮਾਰ ਨਾਰਦ ਰਾਏ ਅਤੇ ਸ਼ਿਵਕਾਂਤ ਓਝਾ ਨੂੰ ਉਹਨਾਂ ਦੇ ਅਹੁਦੇ ਤੋਂ ਹਟਾਇਆ ਗਿਆ। ਰਾਜਪਾਲ ਰਾਮ ਨਾਇਕ ਨਵੇਂ ਮੰਤਰੀਆਂ ਨੂੰ 31 ਅਕਤੂਬਰ ਨੂੰ ਰਾਜ ਭਵਨ ਵਿੱਚ ਆਯੋਜਿਤ ਇੱਕ ਸਮਾਰੋਹ ਵਿੱਚ ਅਹੁਦੇ ਲਈ ਸਹੁੰ ਚੁਕਾਉਣਗੇ। ਭਾਰਤੀ ਰੇਲਵੇ ਨੇ ਇੱਕ ਅਹਿਮ ਫੈਸਲਾ ਲੈਂਦਿਆਂ ਦੇਸ਼ ਦੇ 45 ਪ੍ਰਮੁੱਖ ਰੇਲਵੇ ਸਟੇਸ਼ਨਾਂ ਤੇ ਈ ਕੈਟਰਿੰਗ ਦੀ ਸੁਵਿਧਾ ਦੀ ਸ਼ੁਰੂਆਤ ਕੀਤੀ ਹੈ। ਇਸ ਅਨੁਸਾਰ ਰੇਲਵੇ ਵੱਲੋਂ ਦੇਸ਼ ਦੇ ਚੁਣੇ ਗਏ 45 ਸਟੇਸ਼ਨਾਂ ਤੇ ਯਾਤਰੀਆਂ ਲਈ ਖਾਣ ਪੀਣ ਦੀਆਂ ਵਸਤਾਂ ਮੁਹੱਈਆ ਕਰਵਾਈਆਂ ਜਾਣਗੀਆਂ। ਜ਼ਿਕਰਯੋਗ ਹੈ ਕਿ ਇਸ ਵਿੱਤੀ ਬਜਟ ਵਿੱਚ ਇਸ ਸਕੀਮ ਦਾ ਐਲਾਨ ਕੀਤਾ ਗਿਆ ਸੀ, ਜਿਸ ਅਨੁਸਾਰ ਕਈ ਕੰਪਨੀਆਂ ਫੂਡ ਉਤਪਾਦ ਤਿਆਰ ਕਰਨਗੀਆਂ ਜੋ ਨਿਰਧਾਰਿਤ ਸਟੇਸ਼ਨਾਂ ਤੇ ਉਪਲਬਧ ਕਰਵਾਏ ਜਾਣਗੇ। ਇਸ ਈ ਕੈਟਰਿੰਗ ਸੇਵਾ ਦਾ ਲਾਭ ਲੈਣ ਲਈ ਵੈਬਸਾਈਟ ਵੀ ਦਿੱਤੀ ਗਈ ਹੈ ਤੇ ਫੋਨ ਨੰਬਰ ਵੀ। ਸਰਕਾਰ ਵੱਲੋਂ ਆਰੰਭੀ ਇਸ ਸੇਵਾ ਦਾ ਨਾਂ ਫੂਡ ਔਨ ਟਰੈਕ ਰੱਖਿਆ ਗਿਆ। ਹੁਣ ਗੱਲ ਕਰਦੇ ਹਾਂ ਲੁਧਿਆਣਾ ਵਿੱਚ ਵਾਪਰੇ ਹਾਦਸੇ ਦੀ। ਲੁਧਿਆਣਾ ਦੇ ਚੀਮਾ ਚੌਂਕ ਵਿੱਚ ਹਿੰਦੁਸਤਾਨ ਟਾਇਰ ਫੈਕਟਰੀ ਵਿੱਚ ਭਿਆਨਕ ਅੱਗ ਲੱਗ ਗਈ, ਜਿਸ ਨਾਲ ਕਰੋੜਾਂ ਦਾ ਨੁਕਸਾਨ ਹੋਣ ਦਾ ਖਦਸ਼ਾ ਜਤਾਇਆ ਜਾ ਰਿਹਾ। ਸ਼ਾਮ ਦੇ ਕਰੀਬ 5 ਵਜੇ ਲੱਗੀ ਇਸ ਅੱਗ ਨੇ ਕੁਝ ਮਿੰਟਾਂ ਵਿੱਚ ਹੀ ਭਿਆਨਕ ਰੂਪ ਧਾਰਨ ਕਰ ਲਿਆ, ਜਿਸ ਦੀ ਲਪੇਟ ਵਿੱਚ ਆਸ ਪਾਸ ਦੀਆਂ ਕਈ ਦੁਕਾਨਾਂ ਵੀ ਆ ਗਈਆਂ। ਅੱਗ ਤੇ ਕਾਬੂ ਪਾਉਣ ਲਈ 15 ਫਾਇਰ ਬ੍ਰਿਗੇਡ ਦੀਆਂ ਗੱਡੀਆਂ ਨੇ ਵੀ ਕਾਫੀ ਮੁਸ਼ਕਤ ਕੀਤੀ। ਹਾਲਾਂਕਿ ਅੱਗ ਲੱਗਣ ਦੀ ਇਸ ਦੁਰਘਟਨਾ ਵਿੱਚ ਕਿਸੇ ਵੀ ਤਰ੍ਹਾਂ ਦੇ ਜਾਨੀ ਨੁਕਸਾਨ ਤੋਂ ਬਚਾਅ ਹੋ ਗਿਆ। ਫਿਲਹਾਲ ਅੱਗ ਲੱਗਣ ਦੇ ਕਾਰਨਾਂ ਦਾ ਪਤਾ ਨਹੀਂ ਚੱਲ ਸਕਿਆ। ਰੁਕਦੇ ਹਰਿਆਣਾ ਦਾ। ਹਰਿਆਣਾ ਵਿੱਚ ਇਨੈਲੋ ਦੇ ਪ੍ਰਧਾਨ ਅਸ਼ੋਕ ਅਰੋੜਾ ਚੌਧਰੀ ਦੇਵੀ ਲਾਲ ਦੇ ਜਨਮ ਦਿਵਸ ਸੰਬੰਧੀ ਰੋਹਤਕ ਵਿੱਚ ਕਰਵਾਏ ਜਾਣ ਵਾਲੇ ਇੱਕ ਸਮਾਗਮ ਸੰਬੰਧੀ ਜਾਣਕਾਰੀ ਦੇਣ ਲਈ ਇੰਦਰੀ ਪਹੁੰਚੇ। ਇਸ ਫੇਰੀ ਦੌਰਾਨ ਉਹਨਾਂ ਮੌਜੂਦਾ ਸੱਤਾਧਾਰੀ ਦਲ ਤੇ ਸ਼ਬਦੀ ਵਾਰ ਕੀਤੇ। ਅਰੋੜਾ ਨੇ ਜਿੱਥੇ ਮੌਜੂਦਾ ਖੱਟਰ ਸਰਕਾਰ ਨੂੰ ਘੁਟਾਲਿਆਂ ਵਿੱਚ ਲਿਪਤ ਦੱਸਿਆ, ਉੱਥੇ ਉਹਨਾਂ ਸੂਬੇ ਵਿੱਚ ਅਮਨ ਕਾਨੂੰਨ ਦੀ ਸਥਿਤੀ ਦੀ ਹਾਲਤ ਨੂੰ ਵੀ ਗੜਬੜ ਕਰਾਰ ਦਿੱਤਾ। चौधरी देवी लाल का जन्म दिवस हरियाणा दिवस के अवसर पर इस बार रोहतक में मनाया जा रहा है। उस पर एक विशाल रैली करनी है, उसमें इंद्रिय हल्के के कार्यकर्ताओं को आज न्योता दे न्याय दिन की मीटिंग बुलाई थी। हर कार्यकर्ताओं में उत्साह है और मैं मान सकता हूँ कि आज जो किसान की हालत है, मजदूर की हालत है, हर वर्ग इस सरकार से आज परेशान बैठा है और सरकार के से दुखी लोग अपना रोष व्यक्त करने के लिए और चौधरी देवीलाल के प्रति अपनी श्रद्धा सुमन अर्पित करने के लिए रोहतक भारी संख्या में। ਹਰਿਆਣਾ ਸਰਕਾਰ ਵੱਲੋਂ ਸੜਕ ਦੁਰਘਟਨਾਵਾਂ ਨੂੰ ਘੱਟ ਕਰਨ ਦੇ ਸਰਕਾਰੀ ਨਿਯਮਾਂ ਦੀ ਜਾਣਕਾਰੀ ਦੇਣ ਲਈ ਕੁਰੂਕਸ਼ੇਤਰ ਪੁਲਿਸ ਨੇ ਲਿਖਿਤ ਪ੍ਰੀਖਿਆਵਾਂ ਦੀ ਸ਼ੁਰੂਆਤ ਕੀਤੀ। ਇਹ ਪ੍ਰੀਖਿਆ ਜ਼ਿਲ੍ਹੇ ਦੇ 26 ਕਾਲਜਾਂ ਵਿੱਚ ਕਰਵਾਈ ਗਈ, ਜਿਸ ਵਿੱਚ 15,000 ਤੋਂ ਵੱਧ ਵਿਦਿਆਰਥੀਆਂ ਨੇ ਹਿੱਸਾ ਲਿਆ। ਜ਼ਿਲ੍ਹੇ ਦੇ ਪੁਲਿਸ ਅਧਿਕਾਰੀ ਸਿਮਰਦੀਪ ਸਿੰਘ ਰੋਡ ਸੇਫਟੀ ਪ੍ਰੀਖਿਆ ਦਾ ਜਾਇਜ਼ਾ ਲੈਣ ਪਹੁੰਚੇ। ਉਹਨਾਂ ਮੀਡੀਆ ਨਾਲ ਗੱਲਬਾਤ ਦੌਰਾਨ ਕਿਹਾ ਕਿ ਅੱਜ ਹਰ ਕਿਸੇ ਨੂੰ ਸੜਕੀ ਨਿਯਮਾਂ ਪ੍ਰਤੀ ਜਾਗਰੂਕ ਕਰਨਾ ਜ਼ਰੂਰੀ ਹੈ, ਜਿਸ ਲਈ ਅਜਿਹੇ ਉਪਰਾਲੇ ਕੀਤੇ ਜਾ ਰਹੇ ਨੇ। थर्ड ईयर है कंजक्टिवली जिसमें ये ट्रैफिक पुलिस कॉम्पिटिशन ऑर्गेनाइज किए जा रहे हैं पूरे हरियाणा में। ये एक पिरामिड स्ट्रक्चर में है जिसमें पहले स्कूल लेवल पे, फिर ब्लॉक लेवल पे, फिर डिस्ट्रिक्ट लेवल पे, फिर रेंज लेवल पे, फिर स्टेट लेवल पे ये ऑर्गेनाइज किए जाएंगे और जो अव्वल टीम आएगी उसको हम करेंगे। और इसका मेन मोटिव ये है कि लोगों को, बच्चों को
ट्रैफिक नियमों के बारे में बताना, उनको जागरूक करना, उनको ट्रैफिक व्यवस्था के बारे में समझाना, ताकि हमारे जो ट्रैफिक में प्रॉब्लम्स हैं वो एजुकेशन के थ्रू हम लोग रुका दें। अगली खबरदार टीम इंडिया के क्रिकेटर हरभजन सिंह फिल्म अदाकारा गीता बसरा के नाल व्याह के बंधन में बने जा चुके ने। जलंधर में इस हाई प्रोफाइल व्याह का कई नामी ग्रामी हस्तियां ने शामिल करके इस विच चार चांद लगाए, जिस विच सचिन तेंदुलकर खिच दा केंद्र है। क्रिकेटर पार्थिव पटेल, दिनेश कार्तिक, आर पी सिंह, प्रज्ञा, पंजाबी कमेडियन गुरप्रीत कुगी आदि तो इलावा बॉलीवुड जगत दी कई शख्सियत शामिल हुई। फगवाड़ा के एक गुरुद्वारे विच हरभजन सिंह ते गीता बसरा ने व्याह दी रस्मां अदा कीतियां। व्याह मौके गीता बसरा ने लाल रंग का लहंगा पाया सी, जिससे सुनहरे रंग की कसीदाकारी की हुई सी, जबकि हरभजन सिंह की शेरवानी अते लाल पगड़ी विच खूब जचड़े सन। व्याह दी रस्मां तो बाद मेहमाना नूं जलंधर के क्लब कबाब विच पार्टी दिती गई। आपने मुबारकबाद दे रहे हो, बड़ी बहुत बहुत मेहरबानी, शुक्रिया। और बड़ा अच्छा दिन है, आज मैं और गीता इकट्ठे हुए हैं और आप लोग की दुआ साथ चलती रहे, यही चाहता हूँ। Obviously, I'm looking forward for this relationship to take forward, and I'm really happy, very excited. I'm sure my wife is also very excited. चंडीगढ़ नेड़े गुरुद्वारा ईसर प्रकाश रतवाड़ा साहिब विखे संत बाबा लखबीर सिंह जी की रहनुमाई हेठ पश्चाताप अते सालाना गुरमत समागम 30-31 अक्तूबर अते 1-2 नवंबर नूं करवाए जा रहे हैं। इस दीआं तैयारियां समूह संगतां वल्लों कीतीआं जा रही हैं। संत बाबा लखबीर सिंह जी ने दस्सिया कि श्री गुरु रामदास जी के प्रकाश पुरब समूह शहीदां दी याद अते संत बाबा वरियाम सिंह जी अते माता रणजीत कौर जी की निघी याद विच करवाए जा रहे हैं, जिस विच पंथ प्रसिद्ध रागी ढाडी अते संत महापुरश समूह संगतां नूं कीर्तन द्वारा निहाल करनगे। इन्हां समागमां विच 1 अते 2 नवंबर नूं अमृत संचार कीता जावेगा अते फ्री मैडिकल चैकअप अते अक्खां दे ऑपरेशन 30-31 अक्तूबर नूं कीते जाणगे। पश्चाताप अते सालाना गुरु समागम हो रहे हन 30-31 अक्तूबर 1-2 नवंबर। 30 अक्तूबर नूं धन गुरु रामदास महाराज जी दा प्रकाश दिवस अते 31 अक्तूबर नूं महापुरश संत बाबा वरियाम सिंह जी उन्हां दी मिठी याद, 1 नवंबर को सत्कारयोग माता रणजीत कौर जी की मिठी याद, और 2 तरीक को पश्चाताप जो कि इस समय धन धन गुरु ग्रंथ साहिब महाराज जी की जगह जगह कोर अपमान होया है, बेअदबी हुई है, उस रोस वजो 2 नवंबर का जोड़ा है पश्चाताप समागम रखा है। अमृत संचार 1 नवंबर से 2 नवंबर को होंगे, अखा के फ्री कैंप भी लगनगे, सारिया संगत संगत इस समागम के हम आके दर्शन देने की कृपालता करो जी। रुका दें अगली खबर का पटियाला के कॉलेज ऑफ मैनेजमेंट एंड टेक्नोलॉजी विखे विजिलेंस विभाग वालों भ्रष्टाचार रोकने लिए विजिलेंस जागरूकता हफ्ता के संबंध में विशेष प्रोग्राम करवाए गए। पंजाब एंड सिंध बैंक के सहयोग नाल करवाए जा रहे इस समारोह में विद्यार्थियों दरमियान भाषण मुकाबले करवाए गए, जिस विच कॉलेज ऑफ मैनेजमेंट ते श्री गुरु हरकृष्ण पब्लिक स्कूल के विद्यार्थियों ने शिरकत की। इस समागम में पंजाब एंड सिंध बैंक के डिप्टी जनरल मैनेजर के पी सिंह आनंद, सुखबीर सिंह खरबंदा ते विजिलेंस अधिकारी मोहित मित्तल ने शिरकत की। इस समागम दौरान CMD वालों डॉक्टर अजीत सिंह पाटिया, प्रिंसीपल डॉक्टर राशि मल्होत्रा, रवनीत कौर, हरविंदर कौर ते श्री गुरु हरकृष्ण पब्लिक स्कूल दे प्रिंसीपल डॉक्टर कवलजीत कौर ने समागम विच करवाईयां प्रतियोगितावां विच जेतू रहण वाले विद्यार्थियों नूं सर्टिफिकेट वंडे। अज का जो प्रोग्राम सीगा ये साडा पार्ट ऑफ दा साडा एक मैगा ईवेंट सीगा कि पंजाब एंड सिंध बैंक जोनल ऑफिस वालों पटियाला अज सैलीब्रेट किया गया है। ये CMT कॉलेज तो GHPS SST नगर ने पार्टीसपेट किया, बच्चों ने दे हैव पार्टीसपेटेड इन ए वेरी गुड स्पिरिट और बहुत अच्छे कॉन्टेंट सके। अज के विचकार हालात तो लग रहा है कि साडा आने वाला फ्यूचर बच्चे का बहुत अच्छा होगा। तो जाने से पहले एक बार फिर तो नज़र पाते हैं हुण तक दीआं हेडलाइंस ते। उत्तर प्रदेश में सियासी हलचल तेज, अखिलेश यादव ने 5 कैबिनेट और 3 राज मंत्रियों को अहुदे तो हटाया, 31 अक्तूबर को नवे मंत्री चुकणगे सौं। भारतीय रेलवे ने की ई कैटरिंग योजना की शुरुआत, देश के प्रमुख 45 रेलवे स्टेशनों से किया शुभारंभ। लुधियाना में टायर फैक्ट्री में लगी भयानक अग, करोड़ों का कच्चा माल सड़ के सुआ।
ਤਾਂ ਇਸ ਹੁਣ ਤੱਕ ਦੀਆਂ ਖਬਰਾਂ ਕੁਝ ਹੋਰ ਨਵੀਆਂ ਅਤੇ ਤਾਜ਼ਾ ਖਬਰਾਂ ਲੈ ਕੇ ਜਲਦ ਹਾਜ਼ਰ ਹੋਵਾਂਗੇ। ਤੁਸੀਂ ਬਣੇ ਰਹੋ ਚੜ੍ਹਦੀ ਕਲਾ ਟਾਈਮ ਟੀਵੀ ਦੇ ਨਾਲ।